जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ 36, आप मन के संग मैं हूं प्रकाश। अउ स्वागत हे आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना। हमर पहुना म हमन आप मन से भेंट करवाथन छत्तीसगढ़ के ऐसे लोगन से, जेन अपन खास काम के जरिए जो प्रदेश हे, देश हे, ओमा एक नाम बनात हे, पहचान बनावत हे अउ आप मन के मनोरंजन घलो करत हे। तो आज हमर बीच मौजूद हे हमर पहुना कार्यक्रम म उभरत हुए कलाकार शशि राज योगेश साहू। शशि, आप मन अतका बड़े नाम रखे हो, ओखर पीछे का कारण हे? जी, सबले पहली तो मोर दर्शक मन ला पालागी, जय जोहार, नमस्कार। जैसे कि प्रकाश भी आप मन बोलत हा कि नाम अतना लंबा रखे के पीछे का हे, तो नाम ऐसे हे कि मोर पर्टिकुलर नाम तो योगेश हे, योगेश साहू, और शशि राज जो हे जोड़े के पीछे मकसद हे मोर कि मोर मम्मी के नाम हे शशि, शशि देवी साहू, अउ मोर बड़े भैया के नाम हे राजेश। तो ये दोनों के नाम ला मैं जोड़ के शशि राज योगेश रखे। अच्छा, तो मतलब ये कॉम्बिनेशन के साथ पूरा नाम पड़िस, शशि राज योगेश। बढ़िया हे। एक प्रकार से एखर से ये पता चलथे कि वो दोनों जो हवय, आप मन के माँ और आप मन के भैया, उनकर आप मन के जीवन म कतना प्रभाव होही, जेकर वजह से आप मन ओमन ला सम्मान देत हव और उनकर नाम ला अपन नाम के आगू लगात हव। जी। चलो, शुरुआत करथन बातचीत के सिलसिला ला। सबले पहली तो हमर दर्शक मन ला आप मन ये बताओ कि आप मन इंजीनियरिंग करे हो। जी। इंजीनियरिंग करे के बाद अचानक ये फिल्म लाइन में कैसे आना हो गया? दरअसल फिल्म लाइन में आना अचानक ही होइस मोर। इंजीनियरिंग करे के बाद मैं हा करीबन 6 से 7 साल तक पावर प्लांट में जॉब करें। अच्छा। और जॉब करके फिर मैं हा जब वापस कुछ 1-2 महीना के लिए घर में बैठे रहें, तो वही समय मोला फिल्म लाइन में इंटरेस्ट होइस और फेसबुक के जरिए फिल्म लाइन के, छत्तीसगढ़ी फिल्म लाइन के बहुत ही अब जाने माने अभिनेत्री हे विजेता मिश्रा जी, ओकर करा मोर फेसबुक के जरिए पहचान होइस। और फिर धीरे से फिर मैं समझा फिल्म लाइन में आगे बढ़े। तो सारा क्रेडिट मैं अभी तो फिलहाल विजेता मिश्रा जी ला ही दूँ। अच्छा। जी। तो ये जो इंजीनियरिंग रहिस हे, वो का आप मन ला रास नहीं आइस हे, का दिक्कत का रहिस हे? नहीं, नहीं, बात ऐसे नहीं है कि मोला रास नहीं आइस। मैं तो पहली से ही पढ़ैया लड़का रहे हूँ और बढ़िया काफ़ी अच्छा से पास भी करे मैं अपन स्कूल लाइफ, कॉलेज में भी अच्छा से पास करे अपन इंजीनियरिंग। ओकर बाद फिर वही है कि जॉब करत करत मोला, केरल में जब मैं लास्ट टाइम रहे हूँ, केरल के कोची रिफाइनरी में, तो वहाँ ला एक झन जय कुमार करके सर हैं, वो सर ह मोला बहुत अप्रिसिएट करिस कि आपके लुक, वो समय बाहुबली पिक्चर रिलीज हो रहिस हे, बाहुबली 2। तो मोला बोलिस कि आपके लुक ज़्यादातर प्रभास से मिलत हे, तो आप एक बार ट्राई जरूर करा फिल्म लाइन में, ये बोलिस मोला। तो मोला बहुत अप्रिसिएट ओकर से मिलिस, अउ काफ़ी लोगन मन से मिलिस। तो ऐसे मोला फिर इंटरेस्ट धीरे से जगिस फिल्म लाइन में। अच्छा, तो वहाँ से अप्रिसिएशन मिलिस हे। जी, जी। लेकिन प्रभास, मतलब, बड़े बड़े बाल, बड़े बड़े, थोड़ा सा दाढ़ी मूछ, ये वो, तो का वहाँ आप मन पूरा साउथ इंडियन स्टाइल में ढल गे रहा का? अब साउथ में रहे समझा केरल में, हाँ। तो साउथ इंडियन स्टाइल ना चाहते हुए भी अपने आप समझा पनप गे रहिस हे समझा, South Indian style, South Indian look एक प्रकार से। तो वही नाम से समझा मोला कंपेयर करे गइस प्रभास से। और हालांकि प्रभास तो भाई काफ़ी बड़े और भारत के शानदार अभिनेता है, ओकर से अभी कंपेयर करना तो समझा बहुत बड़े बात होही। तो लेकिन फिर भी मैं जब इतना अप्रिसिएट आदमी मन करत हे सामने वाला मन, तो कहीं ना कहीं मोला प्रयास करना चाहिए करके मैं प्रयास करें। जी। अभी तक के आप मन के ये जो फिल्म लाइन के जर्नी हे, ओकर बारे में बात करबो, तो अभी कौन कौन सा ऐसे शॉर्ट फिल्म हे या फिर एल्बम हे या फिर बड़े बैनर के जो फिल्म हे, ओमा आप मन काम कर चुके हो? जी, सबसे पहली मोर शुरुआत होइस छत्तीसगढ़ी एल्बम से। तो वही विजेता मिश्रा जी मोला, अनित लहरे सर करके एक डायरेक्टर हैं, एल्बम वगैरह बनाथे, तो ओकर करा मुलाकात करवाइस, वो मोला पहला मौका दिहिस, जो एल्बम के जेकर नाम रहिसे चंदा कस चेहरा, वो गाना के नाम रहिसे चंदा कस चेहरा। अच्छा। काफ़ी अच्छा लगिस सब लोग मन ला, ओकरे से ही मोर पहचान बनिस, जेमा मैं एक आर्मी के रोल निभाए रहे, आर्मी वाला। अच्छा। और काफ़ी अच्छा ओमा मोला अप्रिसिएशन मिलिस, ओकरे से मैं धीरे धीरे आगे बढ़े। और ओकर बाद फिर छोटे मोटे शॉर्ट फिल्म वगैरह भी करत गए हमन। मोला एक झन शानदार अभिनेता मिलिस जतिन कुमार जी करके, तो ओकर साथ में बहुत सारा शॉर्ट फिल्म हमन साथे साथ मिलके करेन। अउ ओकर बाद फिर मोला छोटे छोटे रोल मिलत गइस पिक्चर में। जैसे जैसे समझा मोर नेटवर्क या पहचान फिल्म लाइन वाला मन कर होत गइस, तो छोटे छोटे रोल मिलत गइस। तो छत्तीसगढ़ी फिल्म में लगभग सात आठ फिल्म में हो गए समझा छोटे छोटे रोल। अउ ऐसे मोला अचानक भोजपुरी फिल्म में भी अचानक मौका मिलिस, अमित शर्मा भैया के थ्रू बोला या फिर विजेता मिश्रा जी के द्वारा बोला। अच्छा। तो ऐसा करके ओहू म रोल मिलिस, तो भोजपुरी फिल्म भी करे हूँ। जी। जी। योगेश भाई, जैसे कि आप मन बताए हो कि इंजीनियरिंग करे के बाद अचानक ही आप मन के आना होइस हे। घर वाले मन के कतका, एखर जब आप मन डिसीजन लिए हो तो घर वाले मन के का प्रतिक्रिया रहिस हे? काबर कि एक नया डिसीजन रहिस हे, आप मन के घर में हे कौन कौन अउ उनकर का प्रतिक्रिया रहिस हे? मोर घर में हमन चार झन रहेन, बहुत ही खुशहाल रहेन। चार नहीं, एक्चुअली पाँच झन रहेन समझा। मोर दादी रहिस हे, मोर पापा रहिस हे और अम्मा, मैं और बड़े भैया। तो हमन पाँच झन रहेन, बहुत ही खुशहाल बीतत रहिस हे हमन के। लेकिन अचानक एक एक्सीडेंट में मोर पिताजी के दुखद मृत्यु हो गए। अच्छा। तो ओकर बाद से समझा हमन घर में चार झी रहेन, फिर बीच में मोर दादी जी भी खत्म हो गए। ओकर बाद हमन तीन झी ही हन, भैया, मैं और मम्मी। और ऐसे तो काफ़ी बड़े फैमिली है, बड़े पापा, बड़ी मम्मी, मौसा, मौसी, सब काफ़ी झन हन। लेकिन अभी फिलहाल समझा पर्टिकुलर घर के बात करिहा तो तीन झन हन। अउ ए लाइन में मैं आए फिल्म लाइन में, तो कोई ला नहीं बताए रहे। मैं अपन समझा अपन मन से ही एकदम सबसे चोरी छुपे जब पहला एल्बम ला करें, विजेता जी करे मिले आए, अनित लहरे जी करे मिले आए, तो चोरी छुपे ही मिले आए, कोई ला नहीं बता रहे हैं। वो दिन दीपावली के दिन रिहिस हे। हाँ। दीपावली के शुरुआत जो धनतेरस से होथे, ओकर दिन रिहिस हे। मोला अचानक विजेता मिश्रा जी ह बुलाइस जब, तो मैं ह पहली तो मोला शक होइस कि अचानक से कैसे फिल्म अभिनेत्री छत्तीसगढ़ में है, ते मोला अचानक से कैसे बुला लेथे करके। तो भी मैं सोचे कि चलो, मोर घर से जो जावलपुर करके मोर गांव है जांजगीर जिला में, हाँ। वहीं मैं रहे हूँ धनतेरस के दिन घर में। तो मैं सोचे कि एक मौका बन सकत है, अगर नहीं होही तो नहीं होही, कोई बात नहीं, बिलासपुर 35 किलोमीटर दूर है, बस आके चल देबो। अब अगर कहीं मौका मिल जात है तो ये मेरे से मोर शुरुआत एक नया हो जाही करके मैं मिले आए। और पहला एल्बम ला समझा मैं चोरी छुपे पूरा शूटिंग होइस। जे दिन समझा वो एल्बम ह बन के जब यूट्यूब में डलिस, वो दिन मैं सबसे पहले अपन बड़े भैया ले भेजे, राजेश भैया ला। अच्छा। अपन सबसे पहले भैया ले भेजे, मम्मी ले भेजे, और ओमन ला देखाए, तब ओमन देखिस, तो ओमन काफी खुश होइस। ओमन बिल्कुल भी मोर प्रति नाराजगी नहीं रखे रहिस हे कि ये ह, मतलब प्रोफेशनल लाइफ ला छोड़ के फिल्म लाइन में आगे करके बिल्कुल भी नाराजगी नहीं जताइस, बल्कि मैं डरत रहे कि हो सकत है नाराजगी जता भी सकत है भैया मन करके। लेकिन मोर बड़े भैया और मोर मम्मी के बहुत ज़्यादा प्यार और आशीर्वाद रहिस, बहुत ज़्यादा सपोर्ट रहिस हे कि मोला इतना सपोर्ट करिस, और सारे दर्शक मन भी मोला सपोर्ट करिस, ओकर लिए आप सबके बहुत बहुत प्रणाम और धन्यवाद। जी। जी। एक आर्टिस्ट के रूप में, एक एक्टर के रूप में कौन तरह के किरदार आप मन ला निभाना पसंद है या कौन तरह के फिल्म आप मन करना पसंद करथा? अब एक आर्टिस्ट के तौर पर तो मैं वैसे सारा छोटे छोटे रोल बहुत सारा किए हुए हूँ। लेकिन मोला लीड कैरेक्टर में ही आए के मोला इच्छा है समझा। लीड हीरो बन के ही उभरे के इच्छा है। मोर इंस्पिरेशन अभी छत्तीसगढ़ में बोलिहा तो मन कुरैशी जी है, जेकर शानदार अभिनय मोला बहुत ही ओकर कायल बना दिए है समझा। तो मन कुरैशी जी है, अनिकृति चौहान जी है, एमन से मोला काफ़ी कुछ, मैं एमन के वीडियो दिन भर अपन टीवी में कनेक्ट करके देखत रहता हूँ। आजकल एंड्रॉयड टीवी के ज़माना है, एंड्रॉयड टीवी आ गए है घर में, तो बस मोबाइल से कनेक्ट करो और जो मन चाहे वीडियो देखा। त मैं ये सब वीडियो ला जो छत्तीसगढ़ के है खासकर, मैं छालीवुड अपन छत्तीसगढ़ से ना बहुत ज़्यादा प्यार करता हूँ। अच्छा। तो मैं यही वजह से ना जितना भी छत्तीसगढ़ के कार्यक्रम है या फिर छालीवुड के अभी जो भी पिक्चर रिलीज हो है या मन कुरैशी के जो हंस झन पगली फंस जाबे के जितना भी गाना है, बहुत सुंदर सुंदर, बहुत प्यारा प्यारा। अच्छा। तो ए मन ला मैं हा दिन भर देखत रहूँ समझा, और यही टाइप के ही रोल मैं हा आगे करना चाहत हूँ। बिल्कुल, और ऐसे हमरो ऐसे पूरा हमन ऐसे उम्मीद जाहिर करत हन कि अवैया समय में आपो मन के वो समय आही जब एक लीड एक्टर के रूप में बन के आप मन उभरहा और छत्तीसगढ़ के नाम रोशन करहा। अभी एक छोटे से ब्रेक बर हमन रुकत हन, ब्रेक के बाद तुरते लहुटबो और योगेश जी कना बातचीत ला जारी रखबो। छोटे से ब्रेक बर रुकत हन। ब्रेक के बाद फिर से स्वागत है आप मन के, अउ हमर संग बने हुए हैं शशि राज योगेश, छत्तीसगढ़ के एक उभरत हुआ कलाकार। ओखर कना बातचीत करत हन, ओखर जर्नी ला जाने के प्रयास करत हन कि आखिर कैसे फिल्म लाइन में आइस हे एक व्यक्ति ह इंजीनियरिंग करे के बाद, अउ कैसे छत्तीसगढ़ के जो इंडस्ट्री है अब ओमा धीरे धीरे ओह पाँव पसारत है। तो योगेश, अभी आप मन के अवैया फिल्म के बारे में बतावा कि कौन सा आप मन के फिल्म आत है और कौन तरह के वो फिल्म में कैरेक्टर है आप मन के? जी जी, अभी समझा मैं छोटे छोटे रोल करे के बाद ज्ञानेश तिवारी सर करके जो एक डायरेक्टर हैं, जांजगीर के डायरेक्टर, ओकर फिल्म आए हुए है ले चल नदिया के पार, काफ़ी शानदार रहिस, और आजा नदिया के पार, जे भी ला बहुत प्यार, बहुत सपोर्ट मिलिस। तो ये सब के बाद मैं हा सर करा एक दिन जाके मिले और मैं बोले कि सर, महू ला लीड हीरो में एक बार चांस देवा। तो सर ह मोला चांस दिहिस लीड हीरो में। अउ अभी मोर अवैया फिल्म है लीड हीरो में शहर वाली तोला बनाहौं घर वाली, जेमा एक्ट्रेस है, लीड एक्ट्रेस में आस्था दयाल जी, जेकर दो पिक्चर आ चुके हैं, आप मन देखे होइहा, असली कलाकार अउ आजा नदिया के पार। अउ एमा मोर संग मोर दोस्त जे सेकंड लीड में है, ओकर नाम है ब्रिजेश कमल, बिलासपुर के कलाकार है, आप सब मन ओला जानते होइहा भली भांति। तो ये है मोर अवैया पिक्चर, शहर वाली तोला बनाहौं घर वाली। शहर वाली तोला बनाहूँ घर वाली, मतलब नाम से ही काफी कुछ पता चलत है। एक शहर वाली लड़की है जेला घर वाली बनाए के प्रयास चलत है। जी जी। तभो ले अभी तो फिल्म आए के बाद ही हमन ला पता चलही, लेकिन फिर भी थोड़ा मोड़ा वो फिल्म के बारे में जानना चाहबो कि फिल्म किस प्रकार के है अउ ओमा कैरेक्टर आप मन के कौन तरह के है? जी जी जी। शहर वाली तोला बनाहौं घर वाली, जैसे कि नामे से एक प्रकार से पता चलत है कि एक नकचढ़ी शहर वाली है, जेला हम अपन घर वाली बना के रहिबो लास्ट में, इसे टाइप से है समझा। हाँ। और ओमा मोर कैरेक्टर के बात है तो मोर कैरेक्टर हा समझा एक साधारण इंजीनियरिंग करे हुए ही लड़का है, जैसे कि मोर रियल लाइफ के कैरेक्टर है, सेम वही टाइप के ओहू मा कैरेक्टर है, इंजीनियरिंग करे हुए लड़का है और नौकरी नहीं मिलत है तो बेरोजगार है समझा। तो ओला कुछ कुछ स्ट्रगल करके, धीरे धीरे करके वो अपन आगे बढ़त है, छोटे छोटे काम करके। और एकर बारे में तो अभी ज़्यादा नहीं बता पाऊँ, लेकिन ऐसे ही समझा स्ट्रगल करके वो आगे बढ़थे। और पिक्चर में कॉमेडी, रोमांस और धीरे धीरे फाइटिंग वगैरह करके आगे बढ़थे फिल्म ह। और लास्ट में समझा हीरोइन से शादी होथे। तो एक बहुत ही पारिवारिक ड्रामा, बहुत ही अच्छे से सुलझे हुए पिक्चर है समझा। अच्छा। तो एला आप मन थिएटर में जाके मजा लिहा जब रिलीज होही ते समय। तो इंजीनियरिंग करे हुए बंदा जो है वो ये सब काम करत है। वैसे भी ऐसे माने जाते हैं कि इंजीनियरिंग करे हुए व्यक्ति है तो कुछ भी कर सकत है, है ना? तो ये तरह के जो बात है वो आप मन बतात हो। अब जरूर जब फिल्म आही तब ओला देखेंगे और जानेंगे कि आखिर का कुछ असल में वहाँ ड्रामा नजर आही। तो आप मन के आघू के प्लान का है कि अब का करना चाहत हो आप मन? अभी फिलहाल तो अब समझा मैं एक ऐसे लड़का हूँ या एक ऐसे आदमी हूँ कि आघू के प्लान कभी भी बना के नहीं चला हूँ। एला भले ही मोर कमजोरी समझा या अच्छाई समझा, जो भी समझा, लेकिन आघू के प्लान मैं ह शुरू से ही नहीं बना के चला हूँ। जो भी है वर्तमान में जीता हूँ, तो वर्तमान ही ला मैं एंजॉय करना चाहत हूँ। अभी तो फिलहाल मैं फिल्म लाइन में हूँ, कंटिन्यू फिल्म लाइन में ही मैं रहना चाहूँ और यही मैं अपन भविष्य बनाना चाहूँ। आप मन से अगर मैं ये पूछूं कि ऐसे कौन सा डायरेक्टर है जेकर कना आप मन काम करना अगर भविष्य में मौका मिले तो पसंद करहा? जी, अभी तो वैसे मोर स्टार्टिंग है समझा, एज ए लीड हीरो के रूप में मोर पहली फिल्म आत है। तो लेकिन एक मन में होही कि काश एखर कना काम करे ला मिलतिस, एखर डायरेक्शन में काम करतेंव मैं। जी जी जी, अब काम करे के सवाल है तो वैसे तो ज्ञानेश सर जेकर करा मैं करत हूँ वो भी काफ़ी अच्छा डायरेक्टर है। अउ आगे जैसे करना चाहूँ तो छत्तीसगढ़ के जो सबसे अच्छा डायरेक्टर है अभी तक में, जोकर नाम है सतीश जैन जी, आप सब कोई जानत होइहा, हंस झन पगली फंस जाबे के डायरेक्टर, मोर छइहां भुइयां सबसे बड़े छत्तीसगढ़ी पिक्चर के डायरेक्टर, ओकर संग मैं छॉलीवुड में काम करूँ। ऐसे तो मन समझा धीरे धीरे अउ आगे बढ़े के है, तो अब भगवान के कृपा से जैसे जैसे आगे बढ़ूँ वैसे वैसे मोर फ्यूचर प्लानिंग जी बिल्कुल, काहे कि अब छॉलीवुड के तो जहाँ तक बात करे जाए वो तो हर एक्टर की ये ख्वाहिश रहिथे कि यहाँ के जो सबसे बड़े डायरेक्टर माने जाथे सतीश जैन, जेला छॉलीवुड के भीष्म पितामह भी के संज्ञा दिए गए है, ओखर कना काम करे जाए। तो हमू मन ऐसे उम्मीद करत हन और हमर शुभकामना है कि आप मन वो स्तर तक पहुँचा और एक दिन जाके फिर ओखर डायरेक्शन में भी आप मन ला काम करे के मौका मिले। जी। हमर दर्शक मन जो आप मन ला देखत हे, उमन ला आप मन का संदेश देना चाहत हो? अपन आप ला कौन तरह से आप मन ओकर सामने प्रेजेंट करना चाहत हो कि उमन भी आप मन ला बहुत अच्छा से अपना सके, जैसे बाकी के जो एक्टर है छॉलीवुड के, ओला अपनाए हैं? जैसे कि ए बारे में मैं ये बोलना चाहूँ कि फिल्म लाइन में आए के पहली एक तो अच्छा तरीके से सोच समझ लेना चाहिए कि एमा बोलही कि मोला पैसा कमाना है स्टार्टिंग से ही, तो पैसा कमाना एमा स्टार्टिंग में नहीं हो पाए। यह बहुत ही स्ट्रगलफुल लाइन है, समझा। तो एमा कंटिन्यू, सबसे मेन बात होथे कि कंटिन्यूटी, लगातार हमला वो चीज़ में बने रहे ला पड़ही, चाहे वो छोटे रोल रहे, चाहे बड़े रोल रहे, चाहे खुद से कुछ करना रहे, खुद से शॉर्ट फिल्म बनाओ, खुद के आजकल बहुत सारा प्लेटफॉर्म आ गए है, यूट्यूब है जैसे कि, तो छोटे मोटे वीडियो बना के यूट्यूब में डालो, अपना एक्टिंग के एल्बम करो, तो ऐसे करके खुद के लिए एक प्लेटफॉर्म बनाओ। आज के ज़माना ऐसे नहीं है कि तुहला कोई आगे से आके तुहर टैलेंट ला कोई आगे बढ़ाही। जी। तो अपन टैलेंट ला दिखाए के, समझा, सबसे अच्छा मौका ये सब प्लेटफॉर्म बहुत अकन है, तो ये सब में आप खुद ला प्रमोट करा, यही मैं अपन दर्शक मन ला बोलना चाहूँ। और वैसे जो अपन प्रोफेशनल लाइफ में हो, वो प्रोफेशनल लाइफ में रहो और साथ ही साथ ये भी काम करते रहो मनोरंजन के, तो ये बात है। नहीं, बहुत अच्छा सोच है आप मन के, काहे कि स्ट्रगल तो खैर शुरू में करेच ला पड़थे। अउ इतिहास उठा के अगर देख लिया जाए तो अभी के समय में जो भी, जेला हमन एक बड़े एक्टर के रूप में देखत हन, कहीं ना कहीं जब उमन शुरुआत करे रहिस तो एक छोटे से रोल से करे रहिस हे। जी। और आज एक बहुत कामयाब एक्टर के रूप में उनकर गिनती करे जाथे। तो योगेश जी, आज हमर कार्यक्रम हमर पहुना में आप मन आए हो, आप मन कना बातचीत करके बहुत अच्छा लगिस हे। तो अउ फिर से संगी हो, हमर पहुना कार्यक्रम में फिर से एक नवा पहुना के संग आप मन सो भेंट होही। तब तक मोला दो विदा। जय जोहार।